बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं अली असगर और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। इंजीनियर मोहम्मद अली मिर्ज़ा ने फवाद चौधरी की तारीफ़ों के पुल बांध दिए, जबकि दूसरी जानब तहरीक लब्बैक पाकिस्तान के रहनुमा हाफिज़ अंसर रिज़वी का बड़ा ऐलान, अब अगला जलसा थाने के बाहर होगा। इस वीडियो में हम इसी के मुतालिक बात करेंगे, मगर इससे पहले नाज़रीन इकराम, अगर आपने अभी तक हमारे इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर लें, ताकि आप हमारी मज़ीद वीडियोस को भी देख सकें। और अगर नाज़रीन इकराम आपको ये वीडियो अच्छी लगे तो इसे लाइक और शेयर ज़रूर करें और कमेंट्स के ज़रिए अपनी राय का भी इजहार करें। तो पहले हम बात करते हैं कि हाफिज़ अंसर रिज़वी ने यह ऐलान क्यों किया है कि अब तहरीक लब्बैक पाकिस्तान अगला जलसा थाने के बाहर करेगी। तो नाज़रीन इकराम, मामला ये है कि पंजाब में तहरीक लब्बैक पाकिस्तान का किसी जगह पर प्रोग्राम हो रहा था, जहां पर तहरीक लब्बैक के रहनुमा हाफिज़ अंसर रिज़वी को मदऊ किया गया था। तो नाज़रीन इकराम, वहाँ की इंतज़ामिया और पुलिस तहरीक लब्बैक के कारकुनों और रहनुमाओं पर यह दबाव डाल रही थी कि इस जलसे को कैंसिल किया जाए और हाफिज़ अंसर रिज़वी को मदऊ न किया जाए। तो नाज़रीन इकराम, जब उस जलसे में तहरीक लब्बैक के रहनुमा हाफिज़ अंसर रिज़वी पहुँचे तो वहाँ पर उन्होंने खिताब करते हुए कहा कि पुरअमन जलसा करना या प्रोटेस्ट करना ये हमारा कानूनी और आईनी हक है, तो पुलिस और इंतज़ामिया हमारे लोगों को किस तरह रोक सकती है। नाज़रीन इकराम, हाफिज़ अंसर रिज़वी ने खिताब करते हुए कहा कि अगर आइंदा तहरीक लब्बैक के रहनुमाओं या कारकुनों पर दबाव डाला गया कि आप अपना जलसा या प्रोग्राम कैंसिल करें, तो इसके बाद मैं अगला जलसा थाने के बाहर करूंगा और मैं देखूंगा कि हमें कौन रोकता है। नाज़रीन इकराम, तहरीक लब्बैक पाकिस्तान एक मजहबी सियासी जमात है और पुरअमन जलसा करना या प्रोग्राम करना ये तहरीक लब्बैक पाकिस्तान का कानूनी और आईनी हक है। तो लिहाजा पुलिस और इंतज़ामिया बिला वजह तहरीक लब्बैक के कारकुनों को क्यों तंग कर रही थी और उन्होंने क्यों कोशिश की कि हाफिज़ अंसर रिज़वी इस जलसे में शिरकत ना करें। तो नाज़रीन इकराम, तहरीक लब्बैक के रहनुमा हाफिज़ अंसर रिज़वी ने यह पैगाम दिया है कि अगर आइंदा तहरीक लब्बैक के कारकुनों या रहनुमाओं पर दबाव डाला गया कि आप जलसा कैंसिल करें, तो फिर हम थाने के बाहर जाकर जलसा करेंगे। नाज़रीन इकराम, वहाँ पर खिताब करते हुए एक बार फिर हाफिज़ अंसर रिज़वी ने पाकिस्तानी अवाम को ये पैगाम दिया कि 1 मई को तहरीक लब्बैक पाकिस्तान लब्बैक या अक्सा मार्च करने जा रही है, जो फैज़ाबाद से शुरू होकर अमेरिकन सफारत खाने पर ख़त्म होगी। और इसका मकसद ये है कि फ़लस्तीन के साथ इज़हार यकजहती किया जाए, तो लिहाजा पाकिस्तान के अवाम इसमें ज़रूर शिरकत करे। नाज़रीन इकराम, अहम बात यह है कि लब्बैक या अक्सा मार्च की क़यादत तहरीक लब्बैक के सरबरा हाफिज़ साद रिज़वी खुद करेंगे। तो अब देखना यह है कि जब तहरीक लब्बैक पाकिस्तान अपने लब्बैक या अक्सा मार्च का फैज़ाबाद से आगाज़ करती है, तो क्या तहरीक लब्बैक पाकिस्तान को रेड जोन में दाखिल होने की इजाज़त दी जाएगी या नहीं। कल नाज़रीन इकराम, इस्लामाबाद में ही जमात इस्लामी की जानिब से एक बड़ा प्रोटेस्ट किया गया और वहाँ पर भी फ़लस्तीन के साथ इज़हार यकजहती किया गया। और अहम बात यह है कि उस प्रोटेस्ट में भी हज़ारों लोग शामिल थे। अब बात करते हैं कि इंजीनियर साहब ने फवाद चौधरी की क्यों तारीफ़ की है और उसकी वजह क्या बनी है। तो नाज़रीन इकराम, मामला ये है कि चंद दिन पहले JUI की जानिब से एक इजलास बुलाया गया था, जहाँ पर मुख्तलिफ मजहबी जमातों और तमाम मसाइल के बड़े बड़े उलमा इकराम को मदऊ किया गया था। तो वहीं पर खिताब करते हुए मुफ्ती तकी उस्मानी साहब और मुफ्ती आज़म पाकिस्तान मुफ्ती मुल्क रहमान साहब ने ये ऐलान किया कि अब मुस्लिम हुक्मरानों और मुस्लिम हुकूमतों पर यह फ़र्ज़ हो चुका है कि वो अहले फ़लस्तीन की मदद करें और वहाँ पर जो जुल्म हो रहा है उसको रोका जाए। तो नाज़रीन इकराम, यहाँ पर अहम बात यह है कि दोनों मुफ्तियान इकराम ने किसी भी मुल्क की आवाम से कोई मुतालबा नहीं किया, बल्कि मुफ्तियान इकराम ने हुक्मरानों और हुकूमतों से मुतालबा किया। तो जैसे ही मुफ्ती मुनीब साहब और मुफ्ती तकी उस्मानी साहब की ये वीडियो सामने आई, तो उसके बाद फवाद चौधरी साहब को बड़ा मसला हुआ और उन्होंने उलमा इकराम पर तंज करना शुरू कर दिया। तो इसी हवाले से फवाद चौधरी साहब ने एक ट्वीट की और उसमें फरमा रहे थे
کہ سارے لوگ فلسطین چلے جائیں گے مگر یہ مولوی خود نہیں جائیں گے۔ اس کے بعد ایک اور ٹویٹ میں فواد چودھری صاحب یہ بھی فرما رہے تھے کہ اگر مولوی فلسطین جانا چاہتے ہیں تو ان کا خرچہ میں اٹھانے کو تیار ہوں، تو لہٰذا وہ اپنے پاسپورٹ جمع کریں۔ تو اسی حوالے سے بات کرتے ہوئے انجینئر محمد علی مرزا نے کہا کہ فواد چودھری نے جس طرح علماء کرام کو اس موقع پر ایکسپوز کیا ہے اور ان کا اصل چہرہ سامنے لایا ہے، تو یہاں پر فواد چودھری صاحب کی تعریف بنتی ہے۔ یعنی کہ ناظرین کرام، فواد چودھری صاحب بلا وجہ علماء کرام کو نشانہ بنا رہے تھے، تو ہمیشہ کی طرح انجینئر صاحب کو یہ بات بڑی پسند آئی ہے۔ مگر یہاں پر افسوس کی بات یہ ہے کہ ہمیشہ کی طرح ہی انجینئر صاحب نے غلط بیانی کی ہے اور پوری بات نہیں بتائی۔ انجینئر صاحب آپ کو یہ بھی بتانا تھا کہ جب فواد چودھری کی جانب سے یہ اعلان کیا گیا کہ آپ اپنے پاسپورٹ جمع کرائیں، تو اس کے بعد ایک سوشل میڈیا پر بھائی ہوتے ہیں جن کا نام عمار یاسر ہے، تو ان کی جانب سے یہ اعلان کیا گیا کہ بہت سے لوگوں نے پاسپورٹ میرے پاس جمع کرا دیے ہیں، تو اب فواد چودھری ہمت کر کے ان کے ویزے لگوائے اور خرچہ اٹھائے۔ لیکن جب عمار یاسر کی جانب سے یہ اعلان کیا گیا تو اس کے بعد فواد چودھری کے پاس کوئی جواب نہیں تھا، یہاں تک کہ عمار یاسر صاحب اپنے ساتھیوں کے ہمراہ جہنم گئے اور وہاں پر انہوں نے فواد چودھری کو یہ چیلنج کیا کہ یہ لو پاسپورٹ میرے پاس جمع ہیں، اب تم ان پر ویزا لگوا کر خرچہ اٹھو تو ہم بھی دیکھیں کہ تم کتنے لوگوں کو فلسطین بھیجتے ہو۔ تو انجینئر صاحب، اگر آپ نے فواد چودھری کی تعریف کرنی تھی تو ساتھ ہمت کر کے جس طرح عمار یاسر نے فواد چودھری صاحب کو اس سارے معاملے پر ایکسپوز کیا ہے وہ بھی بتا دیتے۔ اور ناظرین کرام، اس سارے معاملے پر انجینئر صاحب نے بھی ڈنڈی ماری اور یہ نہیں کہا کہ علماء کرام نے عوام کو اشتعال نہیں دلایا، بلکہ علماء کرام نے تو حکمرانوں اور حکومتوں سے یہ مطالبہ کیا تھا۔ ناظرین کرام، اہم بات یہ ہے کہ جب علماء کرام کی جانب سے یہ اعلان کیا گیا تھا کہ مصنوعات کا بائیکاٹ کیا جائے، تو اس وقت بھی انجینئر صاحب کو بڑی تکلیف ہوئی تھی۔ اور ابھی چند دن پہلے فلسطین کے معاملے پر ہی انجینئر صاحب کا ایک بڑا ہی متنازع بیان سامنے آیا تھا، جہاں پر انجینئر صاحب یہ فرما رہے تھے کہ پہلے تو میرا فلسطین کے حوالے سے موقف یہ تھا کہ سارے معاملے کا دو ریاستی فارمولے پر ہی حل ہو سکتا ہے، لیکن اب میرا موقف تبدیل ہو گیا ہے اور اب اس سارے معاملے پر میرا موقف یہ ہے کہ اہل غزہ چھوڑ کر دیگر عرب ممالک میں چلے جائیں تاکہ یہ سارا معاملہ ختم ہو جائے۔ یعنی کہ ناظرین کرام، جو بات اسرائیل کہتا ہے کہ اہل غزہ اپنی زمین کو خالی کر دیں، اسی بات کو گھما پھرا کر انجینئر صاحب بھی کر رہے تھے۔ تو جیسے ہی یہ بیان سامنے آیا تو اس کے بعد بہت سے لوگوں نے انجینئر صاحب پر بھی تنقید کی اور کہا کہ آپ کو شرم آنی چاہیے کہ آپ اہل غزہ کے حوالے سے ایسی باتیں کرتے ہیں۔ اور خاص طور پر قیصر احمد راجہ صاحب نے اس حوالے سے 2 ویڈیوز بنائی اور انجینئر صاحب کو بری طرح ایکسپوز کیا۔ اگر آپ کو یہ ویڈیو اچھی لگے تو اسے لائک اور شیئر ضرور کریں اور کمنٹس کے ذریعے اپنی رائے کا بھی اظہار کریں۔